सुनील महाराजरो रामदेवी सेवा घर, अवरिकनो भक्ति प्रणाम करन। ಅದೇ ರೀತಿ ತಮ್ಮ ಅನುಗ್ರಹ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಶ್ರೀ ಜೈ ಶಾಂತಲಿಂಗ ಮಹಾಶಿವಯೋಗಿಗಳು, ಸುಕ್ಷೇತ್ರ ಹಿರ್ನಾಗಾಂವ್ ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಕ್ಕೂ ಅನಂತ ಕೋಟಿ ಭಕ್ತಿ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, आज आपण तांडेर नायक, कारभारी, डाव, शान, भजन कलाकारी, से गण्यमान्य व्यक्ती, पन्नालिंग महाराजेर, आनंद महाराजेर कांईच नमन करन। अजी से कांई भूलगो विये तो भी कांई क्षमा करणो, का कतो टाइम कांईच बक्कळ वेगो छ कन केन म जास्ती सेर नाम लेरो कोनती, कांई छेनी। ಏನಾದರೂ ಆಗು, ಮೊದಲು ಮಾನವನಾಗು. ಏನಾದರೂ ಆಗು, ಮೊದಲು ಮಾನವನಾಗು। कतो कांई, से बेटे जकोण मानव छेनी कर कोनी। कन्नेक आचार विचारेर मानव रेताणी आकार रूपेर मानव रे कतो कांई छ, वोती जकोण कांई छ बेळक मळेनी। कन्ना आचार रूपेर आज कत्ता महात्मा लोक से जकोण कांई छ, आज एक कार्यक्रमेम हाजर वेताणी, आज वनूर एक एक लफ्ज जो निकळछ, वनूर जकोण कांई छ हितोपदेश, वो कांई गुरुपदेश देरे छ, वनूर वचनेन परिपालन करन चाले कतो कांई छ, ई मानव जन्म जकोण सार्थक वे जाछ। किंकर शंकरनादुदु कंडे, दास ईशनादुदु कंडे, भक्ति मुक्ति आदुदु कंडे, मांस पिंड मंत्र पिंड वादुदु कंडे, अंग लिंग ವಾದುದು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲ ಲಿಂಗನ ಪಾದ ಮೂಲದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ। ಇವನಾರು ಅವನಾರು ಎನ್ನದೆ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮವರು, ನಮ್ಮವ್ವ ನಮ್ಮಪ್ಪ ಎಂದು ಅಪ್ಪಿಕೊಂಡಿರು ಸದ್ಗುರು ಎಲ್ಲ ಲಿಂಗ ಪ್ರಭುಗಳು। कन्नैक देवे कन जकोण कांई छ, नानक्या मोटो कन कांई रेनी, जो कांई लोकेश महाराज आज वैसेती नानक्या छ, पण से गोर बंजारा समाजेन भक्ती मार्गे सामू लाये सारू, वनून जनजागृती करे सारू, सद्गुरु सेवालाल महाराज 3755 गोपिकार साथ कन्याकुमारीती काश्मीरे तोडीन लदेणी करते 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 कत रटान किदे, वनूर अमृत हस्तेती जो पूजा पुरस्कार होम हवन किदे, वनूर जो अमृत हस्तेर शक्तीती जो गोर बंजारा समाज जागृती वेगे, जागृती वेगे। जेर सारू अब जकोण कांई छ कन्नैक आपण भक्ती मार्गेम चाले कतो घरेम जकोण सुख, शांती, नेम्मदी, आयुरारोग्य, भाग्य, सिरी संपत वेताणी आपण कांई छ सुख शांतीती आपण जीवन बिता सकासा। कत्ते तोडीन आपण छचापर छ, छोरी रकानी, छोरा रकानी, वनून पाठशाळान मेलतानी, विद्यावंत करतानी, कोई वनूर दैवी शक्ती अनुगुण वाई, अनुगुण वागी, कोई डॉक्टर वच, कोई इंजीनियर वच, कोई IAS officer वच, कोई KAS officer वच, कोई पायलट ऑफिसर वच, कोई तहसीलदार वच, कोई जकोण कांई छ AC वच, कोई DC वच। तो आपण छचापरून कत्ते तोडीन आपण गोर समाज विद्यावंत करानी, वते तोडी गोर समाज बेळकेन आ सकेनी। हा, तालिया, तालिया बा, तालिया बा। कते तोडी छचापरून विद्यावंत रतो, माता पिता कांई केरे छ, म कू चालनू, क जकोण वोन कांई छ, वोन जकोण विद्या रेवेळेन जकोण मा बाप कांई केरे सदा सूचना, वनूर आचार विचारेन जकोण वो ध्यानेम लेतानी चालतानी माता पितार कीर्ती करे साध्य वच। जेर सारू शक्ती मोठ देव, जीवत देव। ಗುರುಗಳಿಗಿಂತ ಅಧಿಕವಾದ ವಸ್ತು तो जगतेम कोई छेनी, कत्ती छेनी। गु कतो अंधारो, रु कतो वजाळो। आज जकोण गुरुती जकोण आपणे जो भक्ती मार्गेम परिवर्तन वे कतो, आपणे मनूर काई कृपा आशीर्वादेती, वो जकोण काई छ सन्मार्गेर मार्ग मात्र जकोण गुरु काई छ, वोती साध्य वच। पण वो गुरु रे कतो आपण कत हेची हेची, कत्ती काई तो भी आपण वाट छोडना के विया तो भी वो काई छ आपणे हनु कोनी। ये वाटेन चालो करके ताणी सदाकाल वनूर दिव्य ज्ञानेर ज्योतिर बेळकेती आपणे जकोण काई छ वनूर आशीर्वादेती आपण काई छ बेळके मायन साध्य वच। जेर सारू म केर काई तात्पर्य कतो, अब से जकोण काई छ, आज इंगळाज याडीर जकोण जात्रा छ, से आपण समाज जकोण काई छ, बलिदान दे सारू आमेले छ, जेर सारू काई छ, तमेन जास्ती न केता हुआ, जो काई म दी शब्द, जो काई आपण मुंडा समर्पणे कीदो छु, वोर प्रकार आपण से गोर बंजारा एकताती, एक भावेती, एक भक्तीती चालतानी सेती जीवत देव कतो माता पिता। माता पिता जकोण तम से काई छ, आची तराती जकोण सेवा करन। घण लोक काई छ, माता पिता जकोण काई छ, अल्ल सलत जकोण काई जकोण केतानी घरे माईती सदा जो उन गदडीर ऊपर हात देन धकेल देरे। जेर सारू अत्तो काई छ तम घण आचो, हनु तो छेनी, फिर भी काई छ माता पितान भी ध्यान देणो। का कतो आपणे जन्म दिने छ नी, उन जन्म दिने जे माता पितार सेवा कीदे तो